हम लोग झूमर गाना गाने जा रहे हैं। अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। जब हम भइली 5 बरिस के, जब हम भइली 5 बरिस के, क ख के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। क के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। जब तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। जब हम भइली 10 बरिस के, जब हम भइली 10 बरिस के, ABCD के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। ABCD के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। जब हम भइली 15 बरिस के, जब हम भइली 15 बरिस के, कॉलेज जाके हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। कॉलेज जाके हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। तोता मैना के हो पढ़ैया राजा पढ़ावे लगले ना। जब हम भइली 20 बरिस के, जब हम भइली 20 बरिस के, हमके